त जय जोहार संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। देखो मोर मिस्टर का खात हे, भात और गोभी भाजी के स्पेशल साग। कैसे संगवारी, कैसे हो रखे आज के खाना ह? एक नंबर। है ना? ऐसे। हाँ। चाकू खरबूजा पे गिरे, चाहे खरबूजा चाकू पे गिरे, कटना तो खरबूजे को है। और खाना मेरे को है। जय जोहार संगवारी, ये देख सकते हो, एक नंबर डांगरू। कौन कौन डांगरू खाए हो, कमेंट करके बताना। कौन कौन ला डांगरू पसंद आथे, कमेंट करके बताना, है ना। लो, आप मन पहले खा लो और मैं खा के बता दूँ कैसे लगथे ना। सुपर, एकदम मीठा है। अउ समार बाजार से ला के रखे रहिसे, अब खाहूँ खाहूँ कि कहत रहे हों। एकदम मीठा मस्त लगत है। अब मोर मिस्टर ला देखहूँ आए खाए बर, वो बताही खा के कैसे लगत है, है ना। मस्त है, एक नंबर। का कर छत में, कोन जनिक, चल तो देखा महूँ ह। या छत ला साफ करत हे, काबर करत हे तेला देखात हूँ। बड़हेच कचरा हो गे हे। अउ ना गहूँ सुखोबो, ये दे गहूँ ला हूँ, एमे भराए रहिस हे, ये दे हूँ मैं, तेला ये दे साड़ी करके सुखोहूँ, काबर अइसने सुखो देबे नहीं, तब बेंदरा मन गपर गपर खाही, जाने दल के दल आथे। तो बाहर लूँ तब तो सुखोहूँ, देख तो उठा चाहिए कचरा ला। कमती निकलिस हे, हाँ। वो दिन गन्ना खान तेन हरे, बाहरे नहीं निकली, मराब चल दिस, वहती चल दिस। अब गहूँ सुखो देथे, देख ना, यहाँ पथरा हे, टुरी मन फेंके फेंके हे। चलो, नल ह कम कम चलत हे नीचे। उठाए में आसानी होथे वो, देख रहे से हरे। बर्तन भी नहीं मंजा हे, कलुआ कलुआ बर्तन मन सब माड़े हे। अउ संगवारी, आप मन कमेंट करथो ना कि खाना वाना बनाए के बाद में तुरंत एहला भात वात ला खाली मत करे कर दीदी, ऐसे कहिके। त खाली नहीं करबे, कैसे करबे संगवारी हो? 10 बजे ड्यूटी जाबे अउ शाम के 5 बजे छुट्टी होथे, आवत ले 5:30 हो जाथे। त कलुआ कलुआ बर्तन ला धरे थोरे बैठे रहूँ। बता ना, आबे तहाँ ले एकदम हरारत लगथे। ये देख, वजन हे ना, खाए में दिक्कत होथे। उहू ला लेथों, रुक जा, उहू ल ताहले इकट्ठा सुखोहूँ। ये संगवारी हो, गहूँ सुखोवत। देखते से लेगबे ना, ये दे, त कतको वजन होही, तेन ह चल देथे। ये साड़ी फंसथे यार। कतको वजन तेन अइसने चल देथे। हाँ। सूखे। अइसे गहूँ बगरा देथन। अउ लकड़ी एकदम अकन हे, तेकर सेती चूल्हा म बनाथों, नहीं तो मोर चूल्हा में, सच बताथों, मोर चूल्हा में ना बिल्कुल खाना बनाए के मन नहीं लगे। सही गैस में बनाते हैं तैसे लगथे, काबर एकदम करिया करिया हो जाथे बर्तन मन ह, मांजे बर दिक्कत होथे। अउ ये दे सब्बो गहूँ ला सुखवत हे, आधा अच्छा से सूख गे अउ नीचे लेके पूरा निमार डरे हे। अब ये सुखा जाही नी, ओकर बाद फिर निमार उमार के धर डरहूँ अच्छा से। 8 दिन तो पूरा सुखाहूँ एला। अइसने सुखो सुखो के रखबे ना, त सोंडिया नहीं होय, ओ का कहिथे लाली कीरा, ते नहीं होय। एला सुखो लेथों, आप मन ब्लॉग में बने रहू। अउ एक ठन साड़ी लाहूँ का यार? हैं? त संगवारी हो, कोन कोन ला गोभी भाजी के साग पसंद आथे, कमेंट करके बताना। और मोर मिस्टर इसने खाथे, और वो यूट्यूब फैमिली में से ही कई झन कमेंट करथे कि तोर मिस्टर ह कैसे गदर फदर खाथे, खाए के तरीका ल नी जाने, खाए के सउर ल नी जाने, इसे कि क्या। त का कहना चाहथा संगवारी, ते ह बोल दे। ऐसा खावे ना, बहुत बढ़िया लगता है। मजा आ जाता है। पुराना खाना है, हम रीति रिवाज है। पहिली के मन अइसनेच खाए, भात के ऊपर साग ला हेर ले, अइसने खातिस। अब के मन पता नहीं कइसे खाथे, तेला उही मन जाने, पर मोर मिस्टर इसने खाथे। देखो, तो फूल कांस के थारी ल छोड़ के आज स्टील के थारी में कइसे खात हे, तेला पूछत हूँ गा, कहीं नहीं कहूँ। चेंज करके खाना चाहे। पर पहिली के सियान मन ना फूल कांस के थारी में काय, फूल कांस के लोटा में पानी पिए, और अब तो यहाँ स्टील के टिपा टिपा थारी लोटा आ गे हे। त ए मन में खाए में ओतेक फायदा नहीं रहे, पर का हे, कांसा के, पीतल के बर्तन में खाना खाबे ना, तो कांसा उसा के सब गुण ह शरीर में जाथे, जो कि शरीर म रोग से लड़े के ताकत बढ़ाए, है ना। तभे पहिली के सियान मन फूल कांस के थारी में खाए, अउ टिपा में खाए में का फायदा मिलही, बता दे, कुछ नहीं मिले। खाथन फूल कांस के थाली में, लेकिन ना, साफ नहीं है, खाते नहीं खा। हाँ, मांजे में ही रखा है। हाँ। तेकर सेती स्टील के में खावत हे, कोई बात नहीं। त कोन कोन ला गोभी भाजी के साग पसंद आथे, कमेंट करके बताना, ठीक है। अउ सांझ कन का सब्जी बनाबो, बता दे रहा। केला। केला सब्जी बनाबे। केला साग त मोला फुट्टे देखे नहीं भाई, एको कनी पसंद नहीं आए मोला। त मोला फुटे दिखथे। भाजी भाजी बने लगथे, है ना? त भाजी अउ रखा हे, बर्रे भाजी बनाहूँ का? बर्रे भाजी दे हे पीछे ले हे, बर्रे भाजी के साग बनाहूँ, बढ़िया लगथे। त आप मन चैनल में नवा हो त बिल्कुल सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दो, इंस्टाग्राम फेसबुक में फॉलो कर लेना, वीडियो ला अंत तलक देखे करो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।